अवल दिल्ली से उतरे तो गया रणुजे गाम। तू हर कलियत तपे रही तो धरा तपी गुणधाम। बाबो कलयुग रे अवतार है, द्वारकाधीश है। अब देखो, भगवान रामसा पीर रो अवतार पोकण नगर रे मांय ऋषि जी रा पुत्र राजा अजमल जी रे गवरे दूसरा पुत्र। अब प्रभु रामसा पीर जी जलम हुओ पोकण में, तो अठीने उमरकोट रा उमराव सोढा राव दलवी, उणां रे घरे एक पुत्री जलमी, नाम नेतलदे जी राखे। परमात्मा री कुदरत थी, ईश्वर री लीला अपार हुआ करे। बाई बड़े घर में जलम लियो नेतलदे जी, पण जलमते नेतलदे जी हाथ पग अपंगु, हाथे टूंटा और पगे पांगळा। बड़ा घर में जलम हुओ, ठकाणा रे मांय बाई रो जलम हुओ, कंवरी जलमिया। उमराव सोढा रे, उमराव सोढा री राणी रे बिहारी तकलीफ हुई। क्यांकि बड़ा घर में जलम दियो। और काले बाई सा मोटा वे तो अणो री विवाह करनो पड़े, संबंध करनो पड़े, आ बड़ी दिक्कत थी। अण वास्ते उमराव सोढा बड़ा दुखी हुआ। उमराव री राणी साहब ही बड़ा चिंता में पड़ी। भगवान री कुदरत थी। कहे संत सगराम करम कत मटी नी मेटी। और धरा गगन के बीच राजा जनक री बेटी। बेटी राजा जनक री तो भरता रा भगवान। वखोण में ऐसो पड़्यो तो सुण्यो न जावे कान। सुण्यो न जावे कान, भाग से पड़गी भेटी। अरे लखी संत सगराम करम गत मटी नी मेटी। अब दन बीतता गया भाई, बड़ा वहता गया और बड़ा वहते वहते आपरे अवस्था रे में आया, जवानी रे में आया और कन्या वर जोग हुई। अन माँ बाप री बड़ी चिंता हुई। उमराव सोढा और उमराव सोढा री राणी रे बिहारी दिल री उदासीनता देखे, मन री भाव री प्रक्रिया देखे और बाई बड़ा विचार में हुआ, क्योंकि अब समझ बाप री वरयोग कन्या हुआ। अन बाई न्या का नो के हाथ मसले परमात्मा ने ओळबो दे। और वे माता जी ने के माँ, वे माता थू भई बावली लिखती भूल गई, हे माँ। सब दुनिया रा लेख लखते लखते जो म्हारे लेख लखवा री वेळा जो थारी चित्रगुप्ता ने और प्रारब्ध री पोथी रे मां जो म्हारो लेख लखवा री वेळा, वे माता भई बावली तू लिखती भूल गई, के तेरे नैणों में निंद्रा आई, के तेरी कलम हाथ री छूट गई। म्हारा लेख लखवा री वेळा थारी प्रारब्ध पोथी रे मांय, ये देवी, के तो थारे नैणों में निंद्रा वापरी या हाथ री कलम छूटी। ये वे माता जी ने ओळबा देते, भगवान ईश्वर ने ओळबा देते देते माथे आधी रा गंजर लगाए, बाई दुख री झूलो रे में झूलीजे, निंद्रा आवे कोई नी। माँ बाप री चिंता देखे, बाई रे आंखों में डब डबडाट हुओ, नैणों रे में आंसू रा आंखू आया, दिल रे में खेद पड़ियो। अने विचारों रे झोलों में झोलीते झोलीते आधी रात री गंजर रे में आपने नैणों रे में थोड़ी नींद आई। नींद रे में बाई सूता। अब देखो, बराबर निंद्रा रो झोलो लागो। दुखिया रा दुख दूर करवा वाला भगवान रामसा धणी है, कलयुग रे में अवतार है, द्वारकाधीश है। उमराव री सोढा री कंवरी नेतलदे ने भगवान रामसा पीर दुखिया रा दुख दूर करवा वाला प्रभु सपने रे में दर्शन दियो। बोले अजमल घर अवतार की। आहा। बाई प्रणाम किया। दिल रो भाव मुख रो स्वरूप देखियो, अन बाई मन में विचार कियो, या तो कोई साक्षात इंद्र है, या कोई आदि पुरुष अवतार नारायण है। ऐसी वरी मूर्त री सूरत देखी, मनो मन संकोच भरे प्रणाम किया। अन भगवान रामसा पीर ने प्रणाम किया। अतरे में नी भगवान और उमराव सोढा री कंवरी दिल रो भाव बधो, मोहब्बत बणी, प्रेम बात हुई। अर अतरे में नी सपना रे मां आपरो प्रेम लगन हुओ। चौपट रमिया, सोगटे रमिया, दाव रमिया। अरे उमराव सोढा री कंवरी ने भगवान रामदेव जी पूछे, अरे सूता सूता ने बाई सपनो सजायो। ओ जी सूता सूता ने बाया सपनो सजायो। रणुजानो राजा भेल आयो ए जियो, रणुजानो राम भेल आयो ए जियो। ये बारी बारी है रामा पीर ने। ए नेछे नेछे धावे रामा पीर भेल आवे, होले होले धावे मारो पीर भेल आवे, दिल रा दुखड़ा मिट जावे हो जियो, मन रा संकट मिट जावे हो जियो। ये बारी बारी है रामा पीर ने। अजमल घर अवतार की। सूते सूते ने बाया सपने सजायो, रणुजानो राम भेले आयो। भगवान रामसा पीर द्वारका रा नाथ है। कोढ़ी, आंधा, टूटा, पांगळा, अपंगु, उणारे तो आराधे आवा वाला दीनानाथ दयालु है, दुखिया रे ऊपर दुख दूर करवा वाला। और भक्त वत्सल भगवान द्वारकानाथ उमराव कंवरी ने सोढे में सपने में दर्शन दिया। अरे बड़ा राजी हुआ भाई, प्रणाम किया, पगे पड़िया, नतमस्तक वे नमस्कार कीधी और प्रेम भरी वंदना कर दी। भाई दिल रे में बड़ा खुशी हुआ। जल में हूँ किता जग ध्यान कियो, भवसागर पाव गौए भटकी। कर से हूँ कर काम कादाल से काटत शीश, वेदांत हुती सटकी। सग साग फिरा गमाक दइयूं घन झाला घन ऐसी झटकी। ओ जी कवि गंग कहता पुन किया जण मिर्गा नैणी के शीश सड़ी मटकी। भाई बड़ा राजी हुआ, दिल में बड़ा खुशी हुआ। जल में हूँ किता जग ध्यान कियो, भवसागर पाव गौए भटकी। कर से हूँ कर काम कोदाल से काटत शीश, वेदांत हुती सटकी। सग साग फिरा घमाक दयूं घन झाल अगन ऐसी झटकी। कवि गंग कहे इता पुन किया जण मिर्गा नैणी की शीश सड़ी मटकी। भाई बड़ा राजी हुआ, दिल में बड़ा खुशी हुआ। अर प्रेम लगन करी सपने रे मांय सोगटा रा दाव करे और भगवान रामसा पीर उमराव सोढा री कंवरी ने पूछे, नेतल जी आप मने जोणियो पिसोणियो? दुनिया री रीति हूँ लोक मर्यादा करते आप नीसी धूण घाले। भगवान रामसा पीर ने कहे, नहीं कंवर जी, मैं आपने ओळखिया नहीं। रामसा पीर कहे, पोकरण नगर रा पाटवी अजमल जी तंवर, बड़ा भाई ये वीरमदेव जी, छोटो हूँ रामदेव जी, अजमल जी रो कंवर, याद राखजो, तंवर रामसा। भूल मती पाड़जो। अतरी बात करे और भगवान रामसा पीर अंतर्ध्यान हुआ, अलोप हुआ। उमराव सोढा री कंवरी जलफलिया है। अड़बड़िया भड़बड़िया पड़े न भोंगिया हाड, अखो के इंद्रा तो खाली दीठी खाड। उमराव सोढा री कंवरी है। अर झट आप जंबो पकड़वा ने खबिया। अर भगवान रामसा पीर हाथ में आया कोई, रावळिया रमे गया आसण रही भभूत, पाळ सडंती देखिया हता कण राजा रा पूत। उमराव सोढा री कंवरी बड़ा दुखी हुआ न भगवान ने कहे, महाराज आप बड़ी रहमत करी, कृपा करे न आया, तो पछे वळे दासी ने लारे क्यों छोड़ी? अब देखो, प्रेम री विचारधारा रे मांय डूबे रिया है भाई। नींद आवे नी रात री, उठ बैठ करे, आंखों में झुंझलाहट पड़े, उसके बराना हाथ मसले न्या का नोखे। अर अठीने उमराव सोढा री राणी जागा बाई ने उठ बैठ करता देखे, पाए आया, बुसकारिया बोला राखिया, खोळे में लिया, छाती रे लगाया, मुख सुमन कियो और आपरे सुंदड़ी रे छेड़े आंखों रा आंसू पूछिया और प्रेम रे साथ हूँ आपरे पुत्री ने पूछे, बाया, आज आधी रा गंजर लगा थे, सूता कोई नी, उठ बैठ करो, कोई तकलीफ है, दुख है? हाथ दुखे, माथो दुखे, आंख बाट के, बात कहूँ को तो खरी। तो बड़ा टाबर है, बीमारी बात करता, लोग शर्म मरे। माता जी ने कहे, माँ, कोई बात नहीं। उमराव सोढा री राणी अब बार बार पूछे, बेटा, हासी बात बता, थने मारी सोगन, रीशाजी री सोगन। मोमोसा री सोंगन है। बात कहूँ है तो ही। मोमोसा री सोंगन तो टाबरों ने हकरी लागे मोमा तो। अब देखो लोक रीति री मर्यादा रो नीसी धून घाले और बाई आपरे कोई दिल री बात बतावे बा। कोई कोनी, मैं तो यूं उठ बैठ करूं, मने आज एड़ो कोई सपनो आयो। बेटा, केड़ो सपनो आयो, बोलो। माँ, मारे आज सपना रे में कोई लगन हो। उमराव सोढा री रोणी हसियार बाई रे माथे हाथ फेरियो, कयो बेटा, हमें मोटा बुआ, वर योग कन्या बुआ, बे तीन वर बुआ, मने नींद आवे कोई नी। विवाह रा सपना तो आवता वे बेटा, मने कदे कदे एक ओतरे बीजे हपना आवे, जण मई जमाई वदाया न परोखिया है लाडे ने। अब उमराव सोढा री कंवरी पूछे आपरी माताजी ने, माँ, हूँ तो हाथे पगे टूटी पोंगड़ी जलम री, और हावळ महल महलात मकाम और किलो दुर्ग कोट देखियो कोई नी, पण मने आ तो बताविए, आपरे अठे नजदीक नजदीक कोई पोकण शहर है? हाँ बेटा, पोकण है। उठे तंवरां री राजधानी है। हाँ बेटा, तंवरां री राजधानी है। अजमल जी राजा है उठे रा। उमराव सोढा री राणी मन में विचार कियो कि बाई ने बात कणे कीधी। हाँ बेटा है, तंवरां री राजधानी है। तो माँ उणारे कोई कंवर है, रामदेव जी नाम करे। रामदेव जी रो नाम लियो और उमराव सोढा री राणी बड़ा खुशी हुआ और बाई ने बुसकारिया बुला राखिया, नेड़ा आया, पूछियो कि हाँ बाई जको के वे कंवर जी आया मारे साथ में प्रेम लगन हुआ। और उमराव सोढा री राणी रे दिल में बात बराबर बैठ गई। क्यों कि आपरे सुणोड़ी बात हती कि द्वारकाधीश अवतार लियो है पोकण नगर रे मांय और वे टूटा है, कोढ़ी है, बांझिया है, दुखिया, दुख दूर करवा रे वास्ते दुखिया रे तो आराधे आवे और मारी कंवरी है टूटी पोंगली, जो कदाक पण रहमत परी कीधी है दाता तो पण कहूँ था। आधी रा गंजर लाग आयो, उमराव सोढा री राणी है। अब रंग महल में जाई कसेणी रे मांय और आपरे पति घण नींद रे में सूता है और दलजी उमराव सोढा ने हेलो करे, जागो मारा नींदाड़ू भरतार, डाबरिया नैणों में निंद्रा क्यों वापरी? उठो। दलजी आळस मोळीन बैठा हुआ, को राणी, कौन बात है? अरे थे बैठा वो लो, झारी लो, आंखों सोटो, मुख मंजन करो। मुख मंजन कियो, आंखों सोटी, और लो बोलो कौन बात है, क्यों हेलो कियो तो? अरे थे हूता पड़िया ऊंग लियो, बाई वर योग बुआ आई और हगपण नहीं करनो। उमराव सोढा ललाट में ढेलरी पाड़ी, क्रोध कियो, राणी रो हामा एक त्राटक भाळियो। कयो रे बेटी रे बाप, बाई रे देणु 6 महीना हुआ नींद आई कोनी, आज थोड़ी झबकी वळी, अन थे पासो लावे न ओ भाटो नोकियो छाती माथे। अरे बात सुणो, बाई ने सपना आयो है। केड़ो? तो बाई रे सपना री पूरी बात है जो आप उमराव सोढा री राणी दलजी राव ने करीन सुणाई है। दलजी बड़ा खुशी हुआ। अर राजा राणी बाई मन रे में विचार कियो कि मैं सुणिया है द्वारकानाथ है और वे अवतार लियोड़ो है और दुखियां रा दुख दूर करवा रे वास्ते जरूर आराधे आवे। ओपरी बाई टूटी पोंगली है, होन मती वो, आ परमात्मा होळे रा विया नहीं। बात पाकी उतरे ओपरी। प्रभात री टाइम हुई है, महाराज ने हेलो करे। हाली हवाली कामदार कणवारी आए, सब आप जागा है। जाओ भाई, महाराज ने बुलावे लेना, वो महाराज आया है। डोडियो माय आरती उतारी, आसन दियो, कुशासन वसायो, चरण धोए सलामत दिया है। और आसन लगावे महाराज विराजमान हुआ है। खोलो जोशी थारा वेद पुराण जूना जुगों रा काढ़ो टीपणा। महाराज वेद शास्त्र देखे और टीपणो भाळे और राणी ने और राजा साहब ने बात करे, को बापसी क्यों बुलायो तो आप पंडित ने? महाराज, बाई मोटा बुआ पर आई और लगन देखो, देखो। महाराज विचार कियो, बेटो बड़ो खोटी को आयो रो। महाराज टीपणा देखिया और पछे मन में विचार कियो कि चैत्र वैशाख रो महीनो फालतू बैठा ही जो। आ कदी पाखी रे मांय या हरमण भादरवे रे मांय, अठे ने तो बराबर धंधे रा दन आवे, कदी बाई रो विवाह तो पछे ही खोटी करे। महाराज झट भाळे परो टीपणा, डक डक हंसिया। महाराज कयो, महाराज हवा महीनो लगे तार बाई रा सरीखा भाव है। उमराव बड़ा खुशी हुआ और नाळेर मनायो। नाळेर मंडावे, हीरा पना मूंगा मोतियां महाराज ने देन रवाने किया, जाओ। महाराज जरा पण जेज करणी कोई नी। आपने कठी डाबो जीमणो डगणो डूलणो है कोनी, सीधा अठूं पोकण नगर जाणा है। और अजमल जी तंवर री कसेड़ी, उणारो छोटा कंवर रामदेव जी है, उणरो टीको लेन जाणो आपने। आपरे कंवरी नेतल देवी। महाराज बे रात बस में रुकिया, तीजी रात ठेठ पहुंचिया और जाए आप भरी कसेड़ी रे मांय आशीर्वाद देन गुरुदेव उभा रिया। जो पधारे जणो, हलो रे कियो है तवरों को। हाँ, वे रे शोभनी द्वार कोती सोम पधारे जणो, हलो रे बुओ है तवरों को। अबे अजमल जी री आशा रे पूरी है, अबे अजमल जी आशा रे पूरी। दुखड़ो मिटायो भैरव को है प्रेम गुरु। मने रे भूल में मत राखो। अतरी रे अरज अजमल जी रा हुण जोए, अतरी रे हायल एक वर जी थे हुण जो। दुर्बल नौकर थोंको हे दयालु, मने रे भूल में मत राखो। रे लीले घोड़े रे पर चढ़िया कंवर सा, बड़ा हाल भालो रे लीधो बांको। अबे रे हरिये हेवर पर चढ़िया पीर जी रे, बड़ा हाल भालो लीधो बांको। जळ में रे जांज मोहणिये री तारी है, जळ में रे जांज मोहणिये री तारी रे। कंवर जीवायो हागणों को केसरिया, मने रे भूल में मत राखो। अतरी रे अरज अजमल जी रा हुण जोए, अतरी रे हाय बाप जी थे हुण जो, दुर्बल नौकर थोंको ये प्रेम गुरु, मने रे भूल में मत राखो। हाँ, हाँ। अजमल घर अवतार की। हाँ सा। अब देखो, महाराज ने देखे तंवर बड़ा राजी हुआ, बड़ा खुशी हुआ और बापसी ने बेवाड़िया आसण दियो। को महाराज आपरो कठूं पधारण हुओ। महाराज झट आपरे खड़िया रा आखा खोले परो और मऊ हीरो पनो मोतियों नाळेर मडोड़ो तंवरों री कसेड़ी रे मों झलाया के लो सा। उमरकोट रा सोढा, उमराव दलजी सोढा है और उणोरे कंवरी नेतलदे जी है और अजमल जी रा कंवर रामदेव जी रो टीको भेजियो है उमराव सोढे। अजमल जी बड़ा राजी हुआ और आपरे कुटुंब संगातियों ने भेळा किया और सब भाइयों ने बात पूछी, लो भाई, ए हैंग भाई बैठा, थार थड़ी कसेड़ी जड़ोड़ी बैठी है और उमराव सोढे आपरे कंवर रामदेव रो टीको भेजियो, उणोरे नेतलदे जी कंवरी नाम करे, थोरे भाइयों ने काऊं जसे। भाई बड़ा खुशी हुआ और सारा तंवर है जो अजमल जी ने कहे, महाराज, से काई करो, नाळे रो टीको भेजियो है नी तो बधावे ने आगो लो तो बात करो, भले कोई नाश्ते में कूदतो पड़े। बोले अजमल घर अवतार की। महाराज 2 दिन रुकिया और बाद रे मोय सीख बांध ले महाराज रवाने हुआ। अब देखो सारे शहर रे मोय खुशियां री उमंग बणे रही है, फूलों री बरसात बणी है, अड़िए गलिए गळ वेंटीजी रियो, सखियों मंगलासार करे रही, सारे शहर रे मोय खुशियों रा नौबत बाजे, फूलों री बरसात बणी रही। अर केला रा खंभ रमाया है और भांतिक भांतिक री हाट वाट सजाया है। सारा है जको मोती महल सजाया, महलों में करल रंग भराया और विवाह री सब सामग्री ठाट बाट बणे रही है। सारो शहर खुशी रे मां झूमे रही है। भगवान रामदेव जी है प्रभु राई आंगणे जाइन देखे, सारो शहर तो खुशी रे मां है और माता मैणादे जी आंखां रे मांय आंसुआं री धारा बह रही है, उदास पड़ियोड़ा है। और वे विचार रे झूला रे मां झूलीजता देखे और माता जी रे ओळे दोळे फरे, परखमा दे प्रणाम करे, नतमस्तक वे नमन करे और माँ ने पूछे, माँ, आज आपरे शहर में सब खुशी झूमे रे, आपरे सोटा कंवरे लाडका रामदेव जी रो लगन है और आप दुखी क्यों हैं? आपने जो प्रश्न नी वे तो हूँ सोडों रो टीको पासो घणो ही भेज सकूँ, आपरो हक लोटी नी कर सकूँ। माताजी कहे, नहीं बेटा, आ बात नहीं है। तो थारे बहन सुगनो काके री बेटी, बहन धनसुख जी री, और वे दिल्ली बादशाह रे जंग रे में मारा गया था। शहीद हुआ जणो उणे राणी हता भेळा सती हुआ परा था। उणों रे एक छोटी 3 मई री कंवरी थी, 3 महीनों री एक लड़की थी, बहन सुगनो। उणने मैं मारे काळजा री कोर या राखे, थण चुंचावे, मोटी करे, पड़ियारा रे मांय पूंगळ परणाई बेटा। 12 साल हुआ परा, अजे उणनो को पीर हूँ संदेशो गयो नी, बाई सुगना पासी आई नी। और आ बात भी सुणो कि बहन सुगना ने कमान मळियोड़ो दासी रूप रे मांय, सूनो दळे उणने एक टंक भोजन मळे। बेटा, थारे विवाह रे मांय मारे काळजे री कूंपळी, हसती कूंपळियों आज बहन सुगनो याद आई है बेटा, अण वास्ते। अन ओ भी मैं लेखो कियो कि अगर जो थारे विवाह में बहन सुगनो नी आई, तो पासा पोकड़ना झाड़ एवा नी देख सके। अण वास्ते वे बेटा शहर में खुशी वे के थारो विवाह है, थारो लगन है, पण मारे तो सुगनो रे दुख रो भालो काळजे के खटके। हाँ। ना सोने लाया बाई, लक्ष्मण लाया, ना सोने लाया बाई, लक्ष्मण लाया, बाई रे सुगना ने क्यां नी लाया जी। माल जी रा कंवरा, बाई रे सुगना ने क्यां नी लाया जी। राम सा धणिया, ओ खमा खमा म्हारा राम सा धणिया, थाने तो धावे आखी मारवाड़, आखी गुजरात हो, माल जी रा कंवरा। माता बहुत बड़ा दुखी हुआ और विचार करे रिया के बेटा, थारे बहन है, लासो है, लसमो आया, क्या थारी बहन है? पण सुगना नी आई, जड़ तक थारे विवाह मने खुशी री नौबत नी लागे बेटा। माता मैणादे रे पाए बैठे भगवान रामसा पीर भी दुखी हुआ और आपरी माता ने के, माँ, बहन सुगनो आपने लाड की हुआ, मने भी एड़ी एड़ी लाड की है, मने भी सुगनो पल पल में याद है, मारे ही सुगनो रे दर्द रो विचार मारे ही दिल रे में चले रह्यो माँ, पण सुगनो ने लावा वाली बात बैठती आवे। और आ भी मने ध्यान है कि मारे विवाह में बहन सुगनो नी आवे तो पछे विवाह मारो पण केड़ो। और सुगनो आ भी जाणे कि भाई मारी कुण सुधि ले, मारो हगो भाई वे ने तो मने ले गए। अण बात रो माँ मने दुख भी है, पण पूंगळ जावा वाली बैठती कोनी, क्योंकि आप तो जाणो माँ, अनवी है, पड़ियार अनीति करता जेज करे नी, और अबोला भी है और आपस में बैर भाव भी राखे। हाँ। ओ जी पूंगळ रा पड़िहार माता बेजागण बोले। पूंगळ रा पड़िहार माता हमें बेजागण बोले। जीवता में पूंगळ नहीं जावा दियो, जीवता में पूंगळ नहीं जावा दियो। वारी वारी है रामापीर ने। ए होले होले धावे मारो पीर बेले आवे, दिल रा दुखड़ा तो मिट जावे हो जियो, मन रा संकट मिट जावे जियो। ए वारी वारी है रामापीर ने। अजमल घर अवतार की। अठीने सुगनो पण दुख रे झूलो रे में झूलीजे, 12-12 वर हुआ, कोई पीर हूँ आया नहीं। मैं हूँ जंगल की हरणी, खेत किसी का नहीं, खाती तोड़ खाती तरण, ओले दोले आग ऊबो, बस में रह गयो हरण। इंद्र तो घमघोर आयो, मेघ आयो भरण, सोंट पड़ गई दव बुझ गयो, हरि हुआ रह्यो हरण। भजो मन संकट शरण, थारो मिटे जासी मरण। अब देखो, माता मैना देवी ने भगवान रामदेव जी कहे, माँ, पूंगळ जावा वाळी नहीं बैठती। पूंगळ रा पड़ियार माता बेजा घणा बोले, मने कामड़ियो केन बतलावे। हे माँ, पूंगळ रा पड़ियार बहुत बेजा बोले माँ, मने कामड़ियो केन बतलावे को मेघवाळां रे घरे जमा देन पाट रा आखा लावे न पेट भरी करवा वाळो कामड़ियो आयो। पछे म्हारा हरीका गनात है, अतरा दर्द भरिया वसन माँ, म्हाऊं सहन वे कोई नी। अण वास्ते माँ पूंगळ जावा वाळी बैठे। अब देखो, माता मैना दे जी एक ही रट झाली के बेटा, जेड़े तक थारे विवाह रे मोय बैन सुगणो नी आवे, जेड़े तक मने सुख री सैन नी आवे। भगवान रामसा पीर ये बात में समझे कि आगे माता रट झाली परी, हठ झाली, हठ छोड़े कोई नी, बैन सुगणा ने लावणी परी पड़े। अन विवाह रे मोय तो बैन सुगणो आयो ही ठीक रे। अब भगवान रामसा पीर है, अब वो प्रेम रे साथ हूँ आपरी माता मैना जी ने प्रेम भरे वसन दे, माँ, आप सुख री सैजा में चुओ और मैं आपने वो वसन दूँ कि बैन सुगणा ने पोकण में लावे न पसे मूं सोढा उमराव रे ओटे तब सबरी सड़वा ने जाऊँ। भगवान रामसा पीर री वाणी सुणे न माता जी बहुत बड़ा खुशी हुआ, सिर ऊपर हाथ फेरियो, मुख सुमन कियो और मोरां में थपकी लगाई, कियो, वाह बेटा वाह, धन्यवाद है थने। अब मने विश्वास है कि म्हारो बेटो रामदेव जी ओ वास्ते में सवाल पूरो करे, ओ माता रो वसन कियो और माँ बड़ा खुशी हुआ। और भगवान रामसा पीर अब आपरे कसड़ी रे माविन मन में विचार करवा ढूका है कि माँ ने वसन तो कियो है, पण आ बैन सुगणा ने लावणी मामूली बात कोनी ने, अब वसन कियो पर तो लावणी भी जरूर पड़े। अजमल उतरे समद में तो धारे ने विश्वास। पहुंचा जाय पताल में, ओ जारी साय करी रघुनाथ। भादुड़े री बीज रो जब चंद्र करे प्रकाश। रामदेव बन आवसूं, थोड़ा राखीजे विश्वास। दरिये रमता रामदेव और मन में कियो विचार। भैरव रे भय कारणे ए तो दुख पावे संसार। झट लीले सड़िया रामदे तो कोई न संगी साथ। वन में धूणी तापता ओ गुरु मिलिया बाली नाथ। बोले अजमल घर अवतार की। अब देखो भगवान रामसा पीर है और अजमल घर अवतार है, द्वारका नाथ है, कसड़ी में बैठे बैठे मन में विचार कियो, बैन सुगणा ने लावणी पण जरूर परी पड़े। अण वास्ते आगी पेटी आप मीट नोखी है, बैन सुगणा रे लावा री योजना बनावे, प्लान बनावे, मन में विचार करे कि अब देखो, अब बैन सुगणो लेवा रे वास्ते केने भेजो? अण वास्ते एक भोळो भगत रत्नो देवासी, बाबा रो प्रेमी भगत तो 10-15 साथी तो बाळ पोतड़ी भेळी हंबायोड़ी थी। अण वास्ते भगवान रामसा पीर रो भगत हता। अब रत्ने रे ऊपर मीट गई भगवान रामसा पीर री। प्रभात री टाइम रे मांय रत्ना देवासी ने हेलो कीधो, ए रत्ना, रत्ना। अन घर नजदीक ही तो एक वाड़ी जती आडी। भगवान रामसा पीर रो आवाज आप रत्ने देवासी रे कान में गयो और जड़ा बैठो बुओ रातणो पोतियो बांधड़ो तो जो हरणे रे ऊपर माय माथे में पैरियो और एक पग में पगरखी पैरी ने एक दौड़ते दौड़ते पैरी बादड़ियो कूदता आयो, खमा खमा हुकम अन्नदाता, को दाता क्यों बुलायो? अरे भाई, रत्ना आयो रो, हुकम बापसी, आयो तो आप आराध कीजिए, हमने हेलो कियो, आवणो तो पड़े। आज थारो कोम पड़ियो भाई रत्ना। संत महात्मा केन गया रत्ना, ऊबोड़ी वा बोरड़ी वाढे पसी तो पाई, अखो के अंदर अबखी में राखे वो भाई। रत्ना, आपरे बूढ़ियां री कहवत है कि संकट में अबखी रे में जो राखे वो आपरो भाई है। रत्ना देवासी, आज थारो मारो काम है। हुक्म करो दाता, कैरी तोड़की गमाणी, कैरी होंठ गमाणी वे, कोई पागीपणो करणो वे, नाइट जाणो वे, तो हुक्म जाऊं गुणाई दाता। रत्ना, एड़ो काम कोई न काम आज थोड़ो मोटो है, हुक्म करो बापसी। भगवान रामसा पीर है, रत्ना देवासी ने काई कहे देखो। ओ जी भूरियो जाखोड़ो रत्ना, होंडो में सूं टाल दे। भूरियो जाखोड़ो रत्ना, होंडो में सूं टाल दे। भाई रे सूं कमल घर अवतार की। हाँ। रत्ना देवासी ने भगवान रामदेव जी के थारे होंडों रे में जा बीरा, कोई हकरो ऊंट वे, होंड वे, होतरी हालती वे, उए ने लेजे। क्यां के विवाह है घरे, अण वास्ते वरद रे मोय बेन सुगणो आई कोनी, अण वास्ते वीरा पुंगलगढ़ जाणो पड़े थने बाई सुगणो ने लेवा रे वास्ते। हाँ, बेन सुगणो ने ओणे री बात कीधी रत्ना देवासी ने, पुंगल ने पड़ियारों रो ठा तो। देवासी ये तो, देवासी जात रो कारण हुआ करे। देवासी जात दिल रे ऊपर हूँ भोली दिखे, बाकी दिल के अंदर बहुत बड़ी विचारवान जात है, बड़ी सतुरी जात है और बड़ी सगोरी जात भी है, बड़ी विचार हूँ हालवा वाली जात है। रत्न देवासी ने बात सुणतो ही पुंगल पड़ियारों रे ऊपर मीट गई। अने रत्नो देवासी पासणो फोरे। अने भगवान रामदेव जी ने कहे, महाराज, मारे तेल की तोड़ गमियोड़ी बापजी, 15 दिन हुआ, अने आज अठे थोड़ा नेड़ा ही वावो रो हंबलियोड़ा है, अने वळे धके हूँ धके परी जाए। रत्नो देवासी रो विचार देखे, भगवान रामसा पीर सारी वाणी रे में समझ गया और आप तीन लोक रा नाथ तखत रे ऊपर उठे, रत्ना देवासी रे सिर ऊपर हाथ धरिया, रत्ना देवासी रे सिर ऊपर हाथ धरतो जेज वे, तो तीन लोक रे पति रा सिर ऊपर पंजा लागणा। रत्ना देवासी रे मां एकदम शक्ति रो संचालन हुओ, रत्ना रे मां एकदम पोरस आयो, और रत्ना री आंख फरी अन भरकुटी मरोड़ खादो। अन भगवान रामदेव जी ने कहे, महाराज, जो जन पर कृपा आपकी हो, लड़ सकता जाए रसातल तक, निर्भय है जिसको भय नहीं उदयाचल से अस्ताचल तक। हे महाराज, आपरी कृपा वे प्रभु, आपरा हाथ माथे वे, तो हाथ में पताल फोड़े न हात शब्द ब्रह्मंडों में लड़े न पासा रावा। महाराज, पुंगल रे पड़ियारों री कोई बात है, हुक्म करो दाता, हमार देना हूँ बाई ने। बोले अजमल घर अवतार की, रामसा पीर की। रत्नो देवासी है, और वो झट झड़ाप झड़ाप हालियो, प्रभात री टाइम में घरे गयो, फड़ो खोलियो, अन पेडी सड़ियो, ओंगणे आयो। रत्नो देवासी है, और वो भीतिये रे माय देवासण घरती फेरे, रत्नो देवासी जाए, अन भीतिये रे बूंगे रे हाथ परो बढ़ावे, एक हाथ कड़ियों रे दियोड़ो, अन आप भीतर रे माय गळो काढ़ियो है, अन घरती फेरती हमें देवासण ने हेलो कीधो, ए भोळकी, ये घरती ऊभी राखी, कहूँ को बगसियो ला बारे जूनियो, वरी वाला कपड़ा दे बारे जको बात करे। आ मोली पड़ी न दौड़ी न बारे आई, अन देवासी ने पूछे, थे बूढ़े काळे मोड़ियो कहूँ है? वरी वाला कपड़ा मंगावो है, करो कहूँ? अब रत्नो देवासी के थने ठा कोनी रावळी रीतों रो हसाब हूँ जाणो पड़े, बेन सुगणा ने ओणो तेड़वा जाणो, भगवान रामदेव जी ओ सोंटी भळाई है और मने आज पड़ियारे जाणो पड़े। देवासण कह रे, थे जाओ पुंगल रे पड़ियारों में, पसे मैं कीकर करूं? रत्नो देवासी डक डक हसियो के थने कोई चिंता करवा री काम कोई नी, भगवान रामसा धणी रा सिर ऊपर हाथ है। देवासण कह रे, बेटी रा बाप, ओ गजब रो खेल है, गजब री सोट है, अन आकाश रो काटको है। मारो कहणो मोनो नी थे, तो बोला बोला घरे हेठा बोबरा। रत्नो देवासी के एक पीर रा ऊपर हाथ है, थारे कोई यात्री टिंछा करवा रो काम है कोई, तो चिंता छोड़ सब बातों री। आ रत्नो देवासी है, आप देखो आपरी घरवाली ने कोई बात करे, देखो। जग में पूर लिया इस राम रणुजा वाला ने, प्रसाद जग में पूर लिया इस लीला घोड़ा वाला ने। ओ लीला घोड़ा वाला ने, इस पीर पोकण गढ़ वाला ने। ए लीला घोड़ा वाला ने, इस पीर पोकण गढ़ वाला ने। प्रसाद जग में पूर लिया इस राम रणुजा वाला ने। प्रसाद जग में पूर लिया इस लीला घोड़ा वाला ने। हाँ, बिणजारा ने सत छोड़ दिया दमड़ी का दो। केसरी रा लूण किया म्हारे राम रणुजा वाले। पल में मसरी रा लूण किया इस लीला घोड़ा वाला। व्यापारी एक विदेश गए, धन दौलत माल कमाने। व्यापारी एक विदेश गए, धन दौलत माल कमाने को। जल डूबत जहाज, जल डूबत जहाज किनारे करी म्हारे राम रणुजा वाले। जल डूबत जहाज किनार करी इस राम रणुजा वाले ने। अजमल घर अवतार की जय हो। अब देखो, अब रत्नो देवासी है और भगवान रामसा पीर री विचारधारा आपरे घरवाली ने समझावे कि ये तो अवतार है, द्वारकाधीश है, द्वारकानाथ है, तीन लोक रा नाथ है, उणरा हाथ म्हारे सिर ऊपर है, थूं कोई होश करवा रो काम कोनी। रत्नो देवासी है, झट आपरा बक्सो बारे लावे और वरी रा कपड़ा पहरे, मखमल मोजड़ी पहरे, कोनों वाली धोती पहरे, कोया वालो पूंठियो पहरे, माथे हात हेर रो सापो घुरावे। और पछे रत्नो देवासी आपरे टोळा में जाए, एक बम्बूली नाम करेन सोंड हती, आकाश गमन करती। और हवाई जहाज रे मकाला में हालवा वाली हती। एक दन रे में 400 गांव रो पेंडो पार करती, एड़ी नाम बम्बूली करेन सांड हती। और वण सांड ने आपरे टोळे रे मूं टाळेन लाई, घरे लाई, झापटे झूपटे माथे पीली पड़सी राळी है, और गादला राळिया है, पीतळियो पलाण लगायो है, बेवड़िया तंग खोसिया है, कानां में सांड रे कनोतिया राळिया है, गळे में गोरबंद राळियो है, और गोडों में गुगरिया बांधिया है, और भांतिक भांतिक रो सांड रो श्रृंगार करायो। आज वा टाइम रही कोनी, टाइम गई परी। बीजो कोई भाग्यशाली वेतो जको रे घरे ऊंट होंड वगैरह हणगार वेता। आज वे देखो तो कोई बात बणे आप ही नी आ सके। बड़ी अजीब रंगीलो खेल हतो। रत्नो देवासी है, अब सोंड रो श्रृंगार परो करावे, और आप झट दे तो आप ही श्रृंगार परो करे, डाढी बीजी परी हमोवे रत्नो देवासी है, और हमें आप सापो बीजो परो घुरावे, कोयो वालो पूंठियो परो पहरे, और सोंड ने उठूं आप मुंह री नोखे खवारे माथे ने आप हमें शहरों बारे आवे। रत्नो देवासी पूंगल रो पड़िया रो प्याणो करवा रे वास्ते। रवाने वेता ने टोणे रत्ने देवासी ने और भांतिक भांतिक रा विचार करे रिया है। बाई ने तेड़वा रे वास्ते जाणो, रावळी रीत और में जाणो है। अण वाते रत्नो देवासी है। और झट देखो अब शहर रे बारे आयो, शहर रे बारे आवे, सोंड ने झेंकी है, सोंड ने झेंकी परी ने आप पलाण ने माथे थापी लगाई है, पागड़े रे में पग राळियो है। और आप झटे जो कोना रे माथे पोतियो काबू बांधियो है, क्योंकि होंड वेणी हती ज्यादा, 400 कोस रो पेंडो पार करती, बम्बूली हती, नासणे रे टोळे री हती, होंड बड़ी घराणे री हती। रत्नो देवासी ये कड़िया रे अंगोसो बांधियो, अर डाढी हमकोरे हमी कीधी है। अर रत्नो देवासी है पागड़े पग देवा रे वास्ते जो आप सोंड रे ऊपर सवार वेवा ढूका है, भगवान रामसा पीर ने ठा पड़ी। रत्नो देवासी है, भोळो भगत है और विश्वास करेन जाए। और आगे पूंगल रा पड़ियार अनवी है, अन्याय की असवार है कोई नी। थोड़ो हमजाऊं परो रत्ने, थोड़ो सातरंग करूं परो। भगवान रामसा पीर है, रत्ना देवासी रे लारे प्रगट हुआ एकदम। रत्नो देवासी बम्बूली सोंड रे ऊपर है। अब सवार वेवा ने ढूको, रत्ना देवासी रे खवाए रे माथे हाथ धरियो, रत्ने पासल फोरी, प्रभु रामदेव जी ने देखिया और रत्नो देवासी है, झट आपरी होंड री मुंह री खवे माथे परी नोखे, बे हाथ जोड़े और नमस्कार करे, बाबा ने पूछे, को महाराज हुक्म, कोम बात है? रामसा धणी है, रत्ना देवासी रे मीठ मीठ परी मळावे ने मुस्कुरान कीधी ने थोड़ा प्रभु हंसिया। रत्ना देवासी ने कहे, भाई कोई बात नहीं रत्ना, थूं घणा दन हुआ, 12 वर्ष हुआ बाई पूंगल बैठा है, अण वास्ते थूं पड़ियारों में सगों संबंधियों रे वास्ते जाए, रावळी रीतों रो थने ध्यान है कि नहीं? थोड़ो रत्ने ने मैं थोड़ो समझाऊं परो। हुक्म, खमा घणी बापसी, बात हासी है, मूं थोड़ो कम आऊं जाऊं गियोड़ो हूं, उठे री कोई हलीसली रो मने ठा है कोनी, पण ठीक है बापसी, आपरो हुक्म हुए तो आप आदेश करो। रत्ना देवासी ने भगवान रामसा पीर के, रत्ना एक बात एक खास याद राखसे तू। हुक्म करो। पहली तो रतना, एक थने पत्र लखाई दूं, बेने विजय सिंह जी ने, वो जाइन परो देजे। रतनो देवासी है। और भगवान रामसा पीर पाए गो रामदेव जी और बेनोई विजय सिंह जी ने आपरो प्रेम रो पत्र लखे। विजय सिंह जी बेनोई सा ने घणा घणा हाथ जोड़े राम जुहार डाय भगवान रामदेव जी रा। और फिर बेनोई सा ने मालूम है कि ये प्रेम पत्र आपरे वास्ते मूं रत्न देवासी ने लिखे ने भेजूं, मारे घरे वरद है, रामदेव जी कंवर अजमल जी रे कंवर रो विवाह है, अण वास्ते अणोरे साथे बेन सुगना ने रवाने करजो। अन बेनोई जी ने मालूम है, आप आया वरद सुधरे, आप घणे मान हूं और घणे प्रेम रे साथ हूं वरद में आप भी पधारजो। अब देखो, भगवान रामसा पीर है, अब रत्न देवासी ने प्रेम पत्र दे, रत्नो देवासी है, झट आप ऊपरले खूंजे रे में घाले बोरियो दियो आडो। बटन हता कोनी, पहला कपड़े रा बोरिया लगावता ऊपर, खमेस रे जमो रे जेबों रे माथे कपड़े री यूं वीटली वाले पर बोरियो बनावता। और वो बोरियो लगायो ऊपर, रत्नो देवासी है। हमें भगवान रामदेव जी ने प्रणाम करे रत्नो देवासी ने। भगवान रामदेव जी के, रत्ना एक बात याद राखजे मारी खास, पसे मने तू ओळबो देजे मती रत्ना। भगवान रामदेव जी रत्न देवासी ने कांई के दे। अरे अबखी पड़े तो रत्ना, ओ तू हेलो मने मारजे। रत्ना, पूंगला पड़ियार अनवी है। कदे एड़ी वे ही कोनी, वे भी सके, कने अन्याय कर सके। पण रत्ना जो जरूरत परी पड़े, अवस्था परी पड़े, अबखी आवे भड़ीजे, तो रत्ना भूल मती राखजे, मने हेलो करजे। हेलो न करी तो मने ठा नी पड़ सके। रत्ने ने भगवान रामदेव जी महाराज, अब देखो घणे घणे मान हूं रत्ने देवासी ने कहे, रत्ना अबखी पड़े तो थोड़ो हेलो मने मारजे। हो जी अबखी पड़े तो रत्ना हेलो मने मारजे। हाँ, हेलो हांबळ बेगो आवूं ए जियो, हेलो हांबळ बेगो आवूं जियो। ये वारी वारी है रामा पीर ने। ए होले होले धावे मारो पीर मेले आवे, दिल रा दुखड़ा तो मिट जावे हो जियो, मन रा संकट मिट जावे हो जियो। ये वारी वारी है रामा पीर ने। हाँ। अजमल घर अवतार की। अब रामदेव जी भगवान रत्ना देवासी ने कहे, रत्ना जो जरूरत परी पड़े, अबखी भावे भड़ीजे और संकट रे मांय मने याद करजे। मारो फर्ज, मारो कर्तव्य कर्म और मारो धर्म भी है। संकट रे मांय मने हेलो करतो जेज वे तो मूं उठे आवतो जेज करूं। अने हेलो नी कियो मने तो रत्ना ठा नी पड़ीजे। अबखी पड़े तो रत्ना हेलो मने मारजे, हेलो हांबळ थारो आवूं। जतरी वार थने जे तू संकट रे मांय जो हेलो परो करजे तू मने, और जो तू हेलो करतो, आराध करतो, मने ध्यान करतो, याद करती जो टाइम वे तो मूं थारे पर पहुंचतो जेज करूं। रत्ना याद राखजे। रत्नो देवासी है, अन भगवान रामसा पीर भाई आपस में बातों करे, बंबूली सोंट झांकोड़ी बैठी है पाए। रत्न देवासी ने भगवान रामदेव जी ए बात करे, रत्न देवासी रे खवाए रे माथे हाथ परो धरे, मीठ मीठ मिले, मुस्कुरान करे भगवान रामदेव जी। रत्न ने ए भतीरी बात करे, तो रत्नो है भगवान रामदेव जी रे हामा पाड़े, बाबे रे खवाए रे पाए हाथ परो दे, पगों रे हाथ दे। भगवान रामदेव जी ने कहे, हुकम दाता, आप तो सबरी बात याद अवाड़ी है, आपरी बात तो मूं जरूर याद राखूं बापसी, याद क्यों नहीं राखूं? अवतार रो शब्द है, मूं पल पल रे में मार्या याद राखूं मूं। पण दाता, एक बात मारी आपने याद राखणी पड़े। रत्नो के बापसी ने। भगवान रामदेव जी मुस्कुरान करता रत्ने ने पूछे कि रत्ना, वही कहतो जा भाई, थारी बात कहूँ तो कोई भाई हुणावरी। रत्नो देवासी के बापसी, आपरी सोंगन खाइन कहूँ, मूं तो आ याद राखूं आपरी बात, एक पल ही नहीं पोतरूं प्रभु। पण आप मोटा हो धणी, थोड़की हो अबला रो शब्द याद राखजो बापसी, पोतरो मती पाड़जो। अरे भगवान रामदेव जी कहे, रत्ना कह तो खरी। रत्नो के बापसी, मूं तो आपने अतरी बात करूं कि आप बात कीधी है ने अबखी पड़े तो रत्ना हेलो मोने मारजे। तो बापसी आपरे अबखी पड़े ने मूं जरूर हेलो करूं, पण मूं तो आ बात कहूं बापसी, हेलो कोई नी ने अबखी परी पड़ी जणो मूं फणो माथे वेन रड़ो करूं हागेड़ो। अन आप थोड़ा सेकी मेहरबानी करीन पधारजो दाता, आ करजो, आ याद राखजो। हेलो मूं कहूं रड़ो करूं मूं जणो सेका दौड़जो परा थे। क्योंकि अन्याय परी वे नी कटे। रामदेव जी और रत्न देवासी री भात री उतर प्रसंग रो स्वान हुयो और भगवान रामसा पीर रत्न रे माथे हाथ धरिया, मोरे थापी लगाई, रत्न ने उठूं रवाने करे। भगवान रामदेव जी आपरे कसेड़ी रे मां आवे, रतनो देवासी बंबोली सोंट रे ऊपर है। अर हमें देखो आप है जको डाडी बीजी परी हावळ करे, रतनो देवासी कमर कसे, अर भट जणे पागड़े पग परो दे। आन हप देतोणी देखो हुआ रे बंबोली सोंट रे माथे सवार वे तो जेज वे ईश्वर री कुदरत बणी है, म्हारे अवतार धणी री बंबोली सोंट है। और स्यारे पगूं है जको बादड़ी बैठी हुई है, वहती है झोंकोण विखोरी है। और उड़ती आसमान सड़ी बेटी री, बाप बेटी री, रतनो ऊपर बैठो पायलट वे जो होंड आकाश गमन करे रही है। वायु रे झोंकोर में सले रही है, आसमान रे में बादला चंद्रमा सले जो चले रही है। आकाश रा तारा वे खरे रही है, सोंड आसमान रे में हाले। रतनो देवासी है, हमें सोंड रे ऊपर बैठो, नतमस्तक वुओड़ो भगवान रा सिर ऊपर हाथ है, अवतार रा रतनो देवासी है। बंबोली सोंड आकाश गमन करे, रतनो ऊपर है सवार वुओड़ो, और भगवान री रामदेव जी री हायणो गावे ऊपर बैठो। देखो थे रतनो रो किण भांति री प्रभु री हायणो गावे, रतनो किण भांति रो ईश्वर हूँ विश्वास करे, और धणी रे ऊपर कतरो बड़ो धरे रो भाव तोले, और परमात्मा ने किण भांति रा याद करे। देखो। आज सुषमना सूनी रेण ज्ञान वन रद्दो सूनो, वन सूनो वनराय पात वना तरवर सूनो। आज गज सूनो वन दंत हंस वना सरवर सूनो, पुत्र वना परिवार सूनो जो घटा सूनी वन दामणी। वे ताल लखी सुण वीकम दे तो घर सूनो वन काम। कुण रवि से तेज, कुण अग्नि से तातो, कुण तरण से, कुण तस मधुआ से मातो, कुण लोह से कठन, कुण सोने से सारो, कुण दूध से ऊजळ, कुण काजळ से काळो, कुण विष ऊपर डंक है तो कुण जब्या अमृत भरी। वे ताल लखी सुण वीकम दे तो साकर पहला कुण गळी। नैण रवि से तेज, क्रोध अग्नि यूं तातो, मांगण तरणु तस जोबन मधुआ से मातो। सूम लोह से कठन, सपू सोने से सारो, जस दूध से ऊजळ, कळंक काजळ से काळो। वैण विष ऊपर डंक है, गुण जब्या अमृत भरी। वे ताल लखी सुण वीकम दे तो साकर पहला गरज गळी। रतनो देवासी बंबोली सोंट रे ऊपर बैठो, धणी रे ऊपर धीजो राखे, विश्वास राखे, भगवान री किण भांति री हायणो गावे। देखो रतने रे हास रे दिल री भक्ति, भक्ति कहने क्या करे, ससाई कहने क्या करे, ईश्वर रो भजन किण तरीके हुआ करे। रतनो जात रो देवासी है तो एवो घणो संत महात्मा पाए, घणो सत्संग रे में को गयो नी। हाँ, ठीक बात है, आ बात परी देखवानी, तो जणो तो रतन री कमाई बड़ी ऊंची थी, क्योंकि बचपन रे माई भगवान रामदेव रो संगाती है तो अणु मोटी तो कम बात वे सके, अणु मोटी सत्संग पण केड़ी हुआ करे। पण रतने रे मैं विचार री बात करूं कि भक्ति किण रीति हुवे, भक्ति कहने के, अन रतना रा भाव देखो जो भक्ति किण रीति रो हुवे, रतने ने विश्वास है, भगवान रामदेव जी ने कोई बात करे रतनो देखो थे। तेरा राम जी करेगा बेड़ा पार, हंसी मन काए को करे। तेरा हरि जी करेगा बेड़ा पार, हंसी दिल काए को करे। आ नैया कर दे हरि रे हवाले, लेर लेर नैया आप संवारे। आ नैया न कर दे हरि रे हवाले, लेर लेर हरि आप संवारे। हरि आप ही उतारे पहले पार, उदासी मन काए को करे। हरि आप ही उतारे पहले पार, भोला रे मन काए को डरे। रत्नो देवासी बंबुली सोंड रे ऊपर, ईश्वर रे ऊपर आराध राखे, विश्वास राखे, नतमस्तक वेन भगवान रे शरणों रे मंत्र ध्यान करे। बंबुली सोंड आकाश रे महले, रत्नो देवासी बाबा री हायल गावे। अजमल रा लाला पोकण वाला, अजमल रा रे लाला पोकण वाला। अरे ओ हेत रो खेलायो के रणुजे वाला, घोड़ो जोर रो घुमायो पीवर वाला। भाई भाई, अणे घोड़े वाली साल माता मैणादे ने, घोड़लिया रे वाली साल माता मैणादे ने, रूपन तो ढबायो रणुजे वाला, घोड़ो जोर रो घुमायो अजमल लाला, अरे ओ हेत सूं खेलायो पोकण वाला। तेरी बराबर हलाव रे। अणे घोड़ वाली रे साल लाखूं विणजारा ने दे, घोड़लिया रे वाली साल लाखी विणजारा ने दे। लूण मिश्री रो बणायो हे रणुजे वाला, घोड़ो जोर रो घुमायो पोकण वाला। हाँ। अणे घोड़ वाली रे साल बाबे बालक नाथ दी, घोड़लिया रे वाली रे साल बाबे बालक नाथ दी। भैरू रागस ने भड़कायो हे रणुजे वाला, भैरू रागस ने भड़कायो अजमल लाला। अजमल लाला रे पोकण वाला, अजमल लाला रे लीले घोड़े वाला, घोड़ो जोर रो घुमायो पोकण वाला। अरे ओ हेत रो खेलायो अजमल लाला। अणे घोड़ वाली रे साल बाई सुगणा ने दी, घोड़लिया रे वाली साल बाई सुगणा ने दी, सुगणा ने दी। बालू मरियोड़ो जिमायो हे रणुजे वाला, अणु मरियोड़ो जिमायो अजमल लाला। बोले अजमल घर अवतार की। अब देखो रत्नो देवासी बम्बुली सोंठ रे ऊपर सड़ियो है, भगवान रामदेव जी री इतरी इतरी भांति की भांति की जो हायड़ों गावे रही है और रत्नो देवासी है और एक हायड़ गाई, बीजी हायड़ गाई और तीजी ने चौथी कड़ी हायड़ री उठावतो जो जेज वे तो रत्न देवासी ने बम्बुली सोंठ रे ऊपर बैठे बैठे ने कोई अनुमान लागे। रत्न देवासी ने एक फूलां री खुशबू आई और अंतर्दृष्टि आई, पाणी री वासना आई और रत्न देवासी मन में एड़ो विचार कियो है कि ऐसी फूलों री खुशबू तो मैं कदी दीठी नी, कदी सुणी नी और आई कठूं है। जहाँ रत्न देवासी री बम्बुली सोंठ रे ऊपर बैठे और बम्बुली सोंठ आकाश गमन करते पल रे मांय आ पूंगल रे झाड़ों रे मांय पहुंची परी है। आ रत्न देवासी बम्बुली सोंठ रे ऊपर बैठे बैठे जो मीट देखे, आपरो अंतर्दृष्टि यूं देखे, आ रत्न देवासी रे देखणी रे मांय कोई आवे, पूंगला हाट बाट राम सरवर री पाळ देखणी रे मांय आवे। और उए रे माथे भांतिक भांतिक रा झाड़ ऊभा जको री फूलां री खुशबू देखणी रे मांय आवे, खुशबू री अतरी बड़ी सुगंध है। और भीनी भीनी पवन रे साथ रे मांय मंदूरी पवन चली रही है और भीनी सुगंध रे साथ में रत्नो वो फूलों री कैप रे मांय नतमस्तक हुओ परो। रत्न देवासी मन में विचार कियो है, सरवर ई घणाई देखिया, झाड़ ई घणाई देखिया, खुशबू घणाई देखी है। ओपरी विवार में भांतिक भांतिक रा सेंट अंतर तेल फूले लाया था, पण बेटी एड़ी खुशबू रो हलोरो तो आयो ही कोनी कदी, कम बात है। रत्न देवासी मन विचार कियो, सोंठ बम्बुली तरी हुई परी, हालो सरवर माथे सोंठ ने परी पावों। और वो घाट ही परो देखों, किण भांति रो घाट वाट है रत्नो देवासी है। अब देखो, पुंगले पड़ियारी रो तालाब खोदायोड़ो है, पड़ियारों रे तालाब रे माथे रत्न देवासी आ बम्बुली सोंठ रे ऊपर बैठोड़ो है, और आ मोरी ऊपर वेन सोंठ ने ऊपर साड़ी है, और तालाब रे माथे जाइन किण भांति रो रत्नो देवासी है, और वे ताड़ झाड़ सब देखे रिया। रत्नो देवासी किण भांति रो तालाब री पाळ बांधोड़ी जके रे देखे रियो, कोई भांति रा गोरबंद लगायोड़ा है, कोई भांति रा तालाब री पाळ माथे भांति भांति रा ताड़ झाड़ है, what वृक्ष है, पीपला पौधा, नाळेरों रा झाड़, अगर तगर, केसर क्यारी, केतकी, केवड़ा, नागर मोथा, हंजारी, गुल, भांति भांति रा वृक्ष लागोड़ा है। वां रे माथे हरिया है, पीला, ससोनी, हळदिया, केसरिया कमल खले रिया है। राम सरवर री पाळ है माथे भंवरा गुंजार करे, पक्षी बोले रा मधुरा, मोर बोले, कोयलों झुंबेरी, किकोल बोले रही है, दादर बोले रिया है। और ऊपर हरिया है, पीला है, ससोनी, हळदिया, केसरिया कमल खले रिया है। और हरिया पीला के ससोनी हळके न भमरा गुलाबी फूलां पर भळके। दादर पपैया बोले सिकोरा, मीठी कोयल टहूके मोरा। वळ वळ मेवला तरम झड़िया वरिया, तो डेरी रे लाणी बोल्या डेडरिया। बोले अजमल घर अवतार की। रतनो देवासी है और वो राम सरवर री पाल माथे सड़े, तो हमें रतने देवासी है, बस है वो सोमासे बैठोड़ो नाग कीकर गळीजीड़ो भुइंग वे एकदम वासंगी है, जिण भांति रो रतने रे फूलां री कैप सड़े रही है, रतनो देवासी है। अब हाट बाट गोरबंद लगायोड़ा देखे, तालाब री पाळ देखे, मोकणिया री पंखड़ों री बांधोड़ी है। और ऊपर है भांति भांति रा वट वृक्ष है, पीपळ रा पौधा, नाळेरां रा झाड़ है। हार केसर क्यारी केवड़ा तगर अगर है, नाग संपा है और गुल है, भांति भांति रा वृक्ष लागोड़ा ऊपर है। फूलां लता और मंजरियां झुके जमियां रे ऊपर आई परी है और माथे भंवरा लत मंजरियां रे ऊपर गुंजार करे रिया है। मधुरा मधुरा मोर बोले है और डेरी रे लाणी है, तालाब भरियो पड़ियो टीपरिया वे जो मांय डेडरा बोले रिया है। रतनो देवासी है, थो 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 थुथकी नोखे और वणे फूलां रे मांय फरे रियो रतनो देवासी है। और हमें धीमे धीमे आप सोंड है रतनो देवासी पावा ने तीर रे ऊपर लायो है। अठीने अंडे री ये पोरी लागी है। 4 रे न 5 री गाळा रे मांय, पहली टाइम रे मांय पाणी री समस्या हती बहुत ज्यादा। उण टाइम रे मांय पणियारियों मोटा तालाब ठावता, हर गांव रे मांय तालाब रे पाए गांव बेता। और वे पणियारियों तालाब री पाळ माथे बे टाइम होती, एक तो प्रभात री टाइम रे मांय सारी सखियों हैंग गांव री पणियारियों पाणी भरवा रे वास्ते जावती और पाछी अंडे री पोरी रे मांय दुबारी भळे 4 रे न 5 रे गाळे रे मांय दन वधे जड़े पाणी लावती। अंडे री पोरी रे मांय रतनो देवासी बंबूली सोंट पावे, सारी गांव री तीजणियों है, अपना अपना श्रृंगार सजाया है। और वे तीजणियों इतर पीतळ रा बेड़ा लिया है और हीरो पन्नो री, लूंबा री, मोतियों री लड़ां झड़े री इंडोणियों उपाड़ी, इतर पीतळ रा बेड़ा उपाड़िया, लबक झुमक लदकती बहती सरवर वार। सरवर री तीर रे ऊपर पणियारियों आवे। और आप आपरा श्रृंगार सजायोड़ा है। रतनो देवासी बंबूली सोंट रे ऊपर बैठो है। और अठीने सारी तीजणियों अपना घड़ा उपाड़े परा राम सरवर री पाळ आवे, कांई देखे, किण भांति रा श्रृंगार सजावे, किण भांति री पणियारियों पणियार पाणी भरवा रे वास्ते राम सरवर री पाळ रे ऊपर आवे रही है। हाँ। चारों मासों में भाद्रवो भारी, पद्मण खेले प्या संग प्यारी। कामण पवा कर सुंदरा कीना, तो दीन बंधु मंछा फळ दीना। रमझम पायल पावों में बाजे, सोना गुजरियों बाजों में साजे। लूंबा बाजूबंद मोत्यां री ललके, तो हिये में हार नव करोड़ी भळके। शीश गुंथावे कंकुस रेखो, हाथे मेहंदी मुख मंजन मेखो। कामण अंतर केसर कस्तूरी, नैणे काजळ जोवन भरपूरी। एड़ा सजिया सुंदर 16 सिणगारा, तो भळहळ जेवर पैर्या नंग भारा। और सूड़े मजीठ सोवे सवाई, रंग बर नरखे राजी रघुराई। भला बेड़ा कोई त्रांबाड़ू भळके, तो सैया बोरंग सुंदरियां सळके। ढूला ढूल में सोना ईंधोणी, पद्मण आई रंग भरवा पोणी। बोले अजमल घर अवतार की। सारी तीजणियां इण भांति रा सिणगार सजाया है, क्यों पाणी री तरफ तीजणियां पाणी भरवा रे वास्ते आवती, जणो आपो आपरे घरों सिणगार रो सजावट करावे ने आवती। तो एड़ी तीजणियों है, पगों में बेड़ी है, डंगल है, लंगर है, पाड़ लंगर है, बीसियों री लड़ है, वाजणी जोड़ों, गोडे में गुंगरी, कटी में कलंदोरा, भुजबंद, बाजूबंद, बोर काए, केसर, मेहंदी, हळदी है, हाथों रे लगाई है, नाथों में नख पैरी, मेहमद माणिया है, और भांति भांति रा बाळों बाळों में मोती ठांबे परा। आ ने सरवर री पाळ रे माथे किण भांति री जे रत्ना है, पणियारियों आवे रही है। रमझम पायल पावों में बाजे, सोना गुजरिया बायों में साजे, लूंबा बाजूबंद मोतियों री ललके ने हिये में हार नव करोड़ी भळके। शीश गुंथावे कंकुस रेखा, हाथे मेहंदी मुख मंजन मेखा, कामण अंतर केसर कस्तूरी, नैणे काजळ जोबन भरपूरी। एड़ा सजिया सुंदर 16 सिणगारा, भळहळ जेवर पैर्या नंग भारा। सूड़े मजीठ सोवे सवाई, रंग बर नरखे राजी रघुराई, भल्ला बेड़ा त्रंबाड़ू भळके, सैया बोरंग सुंदरियां सळके। ढूला ढूल में सोना ईंधोणी, तो पद्मण आई रंग भरवा पाणी। बोले अजमल घर अवतार की। वे सारी तीजणियों है और वे बेड़ा परा उपाड़े और वे सरवर री पाळ रे ऊपर सड़ी है और वे ताड़ झाड़ what वृक्ष पीपळ रा पौधा नाळेरां रा झाड़ अगर तगर केसर क्यारी केवड़ा केतकी नागर मोता हंजारी गुल भांति भांति रा वृक्ष रहे और वे हरिया पीला ससोनी केसरिया हळदिया कंवळे लता मंजरियों झुके जमी रे ऊपर आयोड़ी है। वे सारी तीजणियों आपरा हणगार रो ध्यान राखती हुई एक हाथ बेड़े रे लगावे और वे फूलां री खुशबू री लगोड़ी डालियों है, वे अळगी करती करती सारी सखियों रो झूलरो है। सरवर री पाळ रे ऊपर आवे, पाणी री तीर माथे ऊभी री, होमली तीर मीट पड़ी। कांई देखे? अरे अरे, अठीने भाळजो, भाळजो, भाळजो। रत्न देवासी रे होमा आंगली करे, और वे तीजणियों है जो कोई इशारो करे ने बतावे। देखो, अब होमली तीर रे ऊपर सोंड रे माथे बैठो है कोई वटाऊ। होंड ने ऊपर सवार वूड़ो होंड पावे रियो। रस्ते हालता पहला उए ने बूढ़िया वटाऊ कहता, वाट हालता। एंदो हेंदो कोई वे तो वटाऊ कहता, मार्ग वे तो वटाऊ हाले। ओ कोई वटाऊ है और वटाऊ सोंड रे ऊपर बैठो, देखो सोंड पावे रे। क्योंकि रजवाड़ी राज हता, राठौड़ी राज हता। अर गोम रे मोय एले हो, पहले हो, सड़िये उतरवे रो पूरो ध्यान राखणो पड़तो। गोम रे मोय कोई ढोणी ढोपाणी परी वेती राठौड़ी राज रे मोय, वाण माथे सड़ियोड़ो होंड रे ऊपर, ऊँट रे ऊपर, ओ जाणो बेणो थोड़ी लाज मर्यादा राखणी पड़ती, पहले एड़ी टाइम हती। और वे सारी तीजणियों है, रत्न देवासी रे हामे आंगली करन बतावे, देखो, आपरे गोम रा ठाकर एड़ा आदमी है, जो कोई डागे सड़ियोड़ो हिमाड़े परो जाए, हिमाड़े परो हाले, तो ठाकर घोड़ो लारे से दे परो ने उए ने बंदूक देन उठे हिम रे मों परो मारे। अरे नाबाग हुआ थे, देखो तो खरी, राम सरवर री पाळ, गोम धणियों रो धणी रे, और अने सरवर री पाळ ले बंबूली सोंड रे ऊपर बैठोड़ो को रत्नो वटाऊ है, और वो सोंड पावे रे हो, देखो तो खरी माजनो गोम गयो है। कोई भला घराणो रो टाबर तो उए सुस्कारी कीधी को, बोले रे, बोले रे। बापड़ो अठे आयोड़ो कोई नी, याने ध्यान कोई नी। हालो आपे सुसित परो करो, याने पूछो कठूं आयो जो परो उतारे लाई नीसो। सारी तीजणियों है, घड़ा उठे राखे सरवर री पाळ ले माथे, और वे भड़गड़ावे भेळी परी वे रत्ना देवासी रे सोंड रे पाए गई है, और सारी तीजणियों रत्ना देवासी रे बंबूली सोंड रे ओळे दोळे ऐसो घेरो लगायो है, जाणे क्रातक री पूनम री रात री करतियां चंद्रमा ने घेरे, ज्यां भांति रत्ना रे घेराव लगावे ने ऊभे रे। आ रत्नो देवासी कर अठी ने पासल फोरे, अठी ने पासल फोरे, आई की करे। वे रत्न देवासी ने पूछे, कठेड़े सूं आया वीर, आगे कठे जावो, थे केरे मेहमान कहावो? ए भाई, थे कठूं आया हो और आगे थोरे कठे जाणो है? रत्नो देवासी बोले, क्यों, थोरे काऊं काम है? हूँ मारे मार्ग मार्ग आयो, मार्ग मार्ग जाऊँ, मारे जरा जरूरत है पर जाऊँ, थोरे काऊं है? देखो बेटी, लुगाई री जात आडी फरे हतरी बातों पूछणी हरू कीधी है। पणियारियों बोली, थे मोनो, ओपरे ठाकरों वो अनवी हो जो भाईड़ा। कोई भला घराणे री थी टाबरे वो बोलियो कि थाने ठा कोनी, थाने ठा येरा हंजन बीजा ने येरा गोर बंद कनोतिया बांधोड़ा, पड़सियों राळोड़ी, गादला लगाड़ा, फूलावळ माथे पड़सियों दियोड़ी, थाने ठा है, ओ कोई ओई ठकोणे रो कम कोई न, ओपरे ठाकरों ओई अलविलो भंवरे, ओ ठाया वाळो है, अने कायदे हूँ पूछणो पड़े। कोई बुद्धि वाळी छोकरी थी, आडी फरी फरी ने रत्न देवासी तके हाथ जोड़े ने के, कठूं पधारणो हुओ सा आपरो? आ कोई भला ठकोणे हूँ दियो। रत्नो देवासी बोले, रणुजे हूँ आगो बायो, पुंगलगढ़ जाणो, बाई सुगणा ने होणे आयो। रणुजे हूँ आयो, रत्नो देवासी नाम है मारो, पुंगल पड़िया रे जाऊँ हूँ। रामदेव सा बहन है सुगणा परणायोड़ा, मारे उठे हूँ बाई सा ने तेड़वा रे वास्ते। अर ठा पड़ी पणियारियों सब जाणती थी कि आपरे कंवर सा विजय सिंह जी पोकण परणायोड़ा तंवरों रे मोय, और वणों री लाडी ने कमान मळियोड़ो है, और उणों रे कोई पीर आयो है भाई। ए भाई, थोने ठा है कि नहीं है? रत्न देवासी ने कहे, मोरे ठाकर अनवी कना आटे उतरो परा ठीक रही थोरे। क्यों? क्यों कहूँ, हिमाड़े सड़ियोड़ी डागे सड़ियो को हालवा देन, अन थेट बंबूली सोंड रे माथे अठे सरवर रे ऊपर ऊभा पावो। अरे नीसा उतरो थोरे भलो रे। रत्नो देवासी बोलियो, होड मारे आपरे घर रे टोळे री है, थोरे ठाकरे मने पाट उठाण में थोड़ी दीधी। थे आयोड़ा हो, आयोड़ा कोई नहीं रत्ना जी। ओ पड़ियारों रो गोम कहे जको ओई जे, ओ अनवियों रो गोम है। रत्नो देवासी बोलियो, ठीक, तो आगे जाणो मटियो, अठे ही ठीक है। कठे थोरे ठाकरों री परोळ बतावो कि नाक रे हदी के बुआ जाओ के हम हमी। रत्न देवासी है बंबूली सोंड रे ने परी पावे और सारा पुंगला आठ वाट नरकते। अब आपरी सोंड है, अब मेल गली रे मां घाली है पड़ियारों रे पोळ जावा रे वास्ते। रत्न देवासी पुंगलगढ़ रे मां आप जावे रिया है। अब देखो, रत्नो देवासी थोड़ो एडी रो सारो दे, थोड़ो मूरी रो सारो दे, होंड कणे झुरके हाले, कणे सेका पग उपाड़े, कणे वरीक्रमा हाले, बबूली सोंड है, कई भांति री सालों याद थी, हंसनी, मोरनी, नागनी, भांति भांति री उए ने कई सालों हिकायोड़ी थी। जेड़ी साल हालणो वेतो, जे भांति री वा साल हालती। बोले अजमल घर अवतार की जय हो। अब रत्नो देवासी है, अब पुंगल है जको मेन गली रे मां बंबूली सोंड ने टोळी है, अर आपरा है जको वे गले रे मां गुगरबंद, गोरबंद राळोड़ा था, उणा रा कपड़ा रा फन्नाट वाजे। कनोतिया बांधोड़ा, गोरबंदनिया बांधोड़ा, गुगरा बांधोड़ा, बेटी रे बाप रा नागोरी मां कोसी रो भेळ न कनक सड़ायोड़ो ऊपर। सणनाट बाजे। अर देखो रत्नो देवासी है, बंबूली सोंड ने है जको आप गली रे मां घाली है, या गुगरा बाजे। हाँ, किण भांति रत्नो पड़ियारों री परोळ धकावे। आज लड़झड़िया मोती झड़े, अन गुगरिये रमजो, सड़ियो आयो रावळे, रत्नो पड़ियारों री ओर। लड़झड़िया मोती झड़े जो घूघरिये रमझोळ। रतन देवासी है। अर अठीने गोरबंद रा कबड़ा रा फणनाट वाजे, अठीने नागोरी घूघरा री घमगाण वाजे, अर बम्बोली स्वांड है झुरके, नागणी मोरणी नासणी सालों में हाले रही है, अर झम्माट वाजे घूघरा रा, बेटी रा बाप रा, जो सारो हाट बाट रा है, अर टाबर है, सोरू है, लुगायां, बैर टाबर है, अर वे बूढ़ा ठाडा मोटियार जवान है, सब हैंग गलियां रे मां है। कोई भीतों माथे सड़े, कोई ऊपर वाले सड़े है, अर कोई महलों माथे सड़े है, कोई द्रवणों माथे सड़े, देखे रिया है कि बेटो एड़ो घूघरो रो हन्नाट बाजे, अर घूघरा नागोरी बाजे, वन मती वो आज बेटी मोमे री हींड पड़ी फिरी गली रे मां नकी होले रवि। बोले अजमल घर अवतार की जय हो। अब रतनो देवासी है घूघरिया, अब वाजते वाजते रतनो देवासी मैन परोळ धके गया है। लड़झड़िया मोती झड़े जो घूघरिये रमझोळ। सड़ियो आयो रावळो रतने पड़ियारां री पड़ो। रतनो देवासी है, अब घूघरिया वाजते वाजते अर इण भांति रो सोंड रो सिणगार कियोड़ो, ऊपर विराजमान वूड़ो रतनो देवासी है, पड़ियारों री परोळ धके आवतो अळगो मीर नोखी है। तो आपने ठा ईज है कि दरबारों री परोळ तो मोटी व्याती सा ठकोणा रे मांय। वे तो लोंगे रा है जण मांय वे निकलता। रतन देवासी अळगो दूरवाणी दीधी। रतन देवासी मन में विचार कियो कि आ तो परोळ तो खासी मोटी है, अठे उतरवा री तो कोई जरूरत है कोनी। ठीक है नी, ठाकरे ठीक सुविधा ठाई है, अठे घणो उठ बैठ ने अतरो करवा री जरूरत कोई नी है, जण यूं जाऊं परा के। रतन देवासी बम्बोली सोंड है, हमें परोळ ले धके जाई गई है। बोड़ी घाट राखोड़ा था, आपरा चौकीदार था, एकदम ऊंसो भाळियो। बेटो, उंवारी मन में विचार आयो, थुई घूकोणा देखियो, कौन है, कोई दिल्ली रो हाकम आयो रो, कौन बात है। हमेशा उवे ने कोई नी पाले, धकाऊं धके ठिकाणो बतावे रे, आगा पधारो रा, अठीने जाओ डावा डगो, जीमणा हालो धके, होमा धके तो कोई रस्तो बतावे, ऐसा अठीने रही फिरी कसेड़ी। विजय सिंह जी उठीने विराजमान हुआ कसेड़ी रे मोय। आ रतनो देवासी बम्बोली सोंड रे ऊपर बैठो, आप विजय सिंह जी री पड़ियारों री कसेड़ी थाड़ थड़ी जड़ोड़ी बैठी रतनो देवासी है, पड़ियारों री कसेड़ी रे मांय जाए, अन आप मजरा रो आशीर्वाद करे ना आप ऊभो रियो। बोले अजमल घर अवतार की।